जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबको झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो में। आस हे आप सब झन स्वस्थ मस्त बढ़िया हो, हमन भी अच्छा संगवारी हो। अभी होए का बोलथे, अभी लगभग दोपहर के बज गए हे, 12:30 होवइया हे संगवारी हो। मैं कुछ करे ल चल रहे हूँ रूम में अंदर, त अभी ना धूप हो गए हे, तो का बोलथे मोला जाना है छत, काबर कि मोर पति देव के कपड़ा सुखा गए होही, अउ घाम में ज़्यादा हे हो जाथे, इसे करके ना धूप में डाल देथव, जल्दी सुखाही कि फिर एदे जाके निकाल लेथव। चाची कल लीपे चुनाव, मैं हाथ में होगे पकड़े हंव, त एदे नवरात्रि सेती तभी त्योहार आए करके हाथे में हो गया, हाथ सादा सादा। कपड़ा ह सुखा गिस होही। घाम डाले हे बने करे, सूख गे हे कपड़ा, तो निकाल लेथव। ए दे ही बस रिहिस संगवारी हो, मोला लगिस कि घाम म रख दे का करके, मैं निकाले बर आगे, छाँव म रखे रिहिस हे, सुखा गे हे। चलो आए हो तो फिर ले जाथव, है नहीं। आज नवरात्रि के दूसरा दिन हरे संगवारी हो, है ना। कल पहला दिन रिहिस हे, माता रानी मन के आगमन होइस हे। और का बोलथे, रात तक ले ला हे, बहुत जगह रात तक ले ला हे, बिठाइस कब होही संगवारी हो पता नहीं। हमन जब 9-10 बजे छत चढ़ेन ना, तो फिर मेन रोड से वही रिंग रोड में माता रानी ले जावत रिहिस हे, दिखत हे हमर घर से रोड ह। तो देखे हन तो रात के लेगिस ओमन, बिठाइस कब होही। और हरे आज माता रानी मन के दूसरा दिन, सब अपन अपन जगह म विराजमान हो गए, अपन अपन स्थान म बैठ गए संगवारी हो। कल जुआर तो मोर पति देव लाए रहिस वीडियो, ओला मैं ऐड करे हंव। तो कुछ कुछ जग बैठे रहिस हे, कई कई जग तो खोलेच नहीं रहिस हे, पूजा ही नहीं हो रहिस हे, तो महाराज वगैरह नहीं आए रहिस तो पूजा नहीं हो रहिस हे। तो जेन जेन जग के वो वीडियो बनाए हे, ओला मैं ऐड करे हंव संगवारी हो, देखो आप मन ह। अउ अच्छा लगी वो वीडियो ह तो लाइक शेयर, अउ नया संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, है ना संगवारी हो। कमेंट करना भी मत भुलाहू। अउ ये वीडियो में भी बोलत हंव, अच्छा लगी वीडियो तो लाइक करहू, शेयर करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, है ना, भर भर के कमेंट भी कर दू संगवारी हो। अउ लेकिन अभी एदे चलो, ब्लॉग तो अभी चालू होवत मोर, अउ आज दिन भर मोर दिन कैसे रही पूरा नहीं पता। अभी तो फिलहाल कपड़ा निकाले ला आए रहूँ मैं, घाम में होही कि कहाँ छाँव में कि जानते तो नहीं आते हूँ, धूप है एकदम। देख सकत हो धूप बहुत ज़्यादा संगवारी हो, ओती ना जाए के एक्कन मन नहीं होवत हे। ये दे छाँव ह तेमा ले धूप ह दुरिहा ले जनावत हे। तो चलो अभी मैं जाहूँ नीचे। और कैसे हो संगवारी हो आप सबो झन कमेंट करके जरूर बताहू। आप मन तो बताओ भी नहीं, पूछा भी नहीं कि कैसे हो दीदी, तबीयत वबीयत ठीक है, कोई हाल चाल पूछना ही बंद कर दे हो। तो मैं हर बार पूछ लेता हूँ अपन हर वीडियो में कि आप मन कैसे हो, सब झन कमेंट करके जरूर बताहू, है ना। फैमिली मेम्बर मन संगवारी हो तो एक दूसरे के हाल चाल पूछना जरूरी है, है नहीं? तो ये संगवारी हो, कौन कौन कहाँ कहाँ घूमे बर जावत हो नवरात्रि के पर्व में, तो कमेंट करके जरूर बताहू, भुलाहू मत। अउ हमू मन ला पूछ लूहू एक बार, हो सके का हमन ला जाए के मौका मिल जाए कहीं, है ना। और हमन जाबो तो हमन भी बताबो, हमन भी आप मन ला पूछबो कोई ला जाना है करके, है ना। तो आप मन भी बताहू, जाए बर रही तो कमेंट करहू, हमन भी जाबो करके। मैं बस चाहत हूँ ऐसे कि पूरा एद हमन नॉर्मल जो कि हमन एद हन अपन छोटे छोटे यूट्यूबर, ओमन मिल के कहीं बाहर जाए के, तो पता नहीं वो कब पूरा होही, लेकिन हे मोर चाहत, लेकिन एक बार जाबो जरूर। तो जे जे भाई बहिनी मन मोर वीडियो देखत हो, मोर सब्सक्राइबर हो, मैं ओकर जेन, मतलब हमन ह पहचान जानथन एक दूसरे ला, ओमन कमेंट करके बताहू जरूर। अगर कभी ऐसन आप मन ह भी ऐसे मौका आप मन ला भी मिलही तो जाहू कि नहीं? मैं तो जाहूँ जरूर, अगर कोई पूछ दी मोला, कोई भाई बहन ता, मतलब कि मौका देख के भाई, अब हर बार ये नहीं कि जाहूँ, ऐसे नहीं है मोर कि समय देख के भी होथे, है नहीं? तो हमन कहीं जाबो तो आप मन ला बताबो, और आप मन कहीं जाहू तो आप मन भी हमन ला एक बार बताहू जरूर, ठीक है संगवारी हो। अभी तो बाकी फिलहाल हमन कहूँ नहीं जान संगवारी हो, पता नहीं अभी डिसाइड नहीं होए, बात होही तब बताहूँ आप मन ला, जाबो तो। अभी चलो फिलहाल छत आए हैं, वहाँ नीचे ही चले देता हूँ, वही बहुत घामे दद्दा के अब्बड़। तो लइका मन के बदमाशी चले, पूरा पानी चोरो बरो करे आओ। ये दे, भारी शैतानत लइका पूरा सूख गे रिहिसे, तेन ला पूरा गीला कर दे अंगना ले आहा दे। पानी चोरो बरो गवा हे पूरा, यहाँ देखा संगवारी हो। अनु बेचारी पोंछ पाछ के गे रिहिस। अभी हो गए शाम संगवारी हो, शाम के हो गए मोर चाय पानी, और मैं सब्जी भी सुधार रहे हूँ। मिर्चा अभी तल के निकाले हूँ जस्ट ये दे, और एती बर भुंजात हेवय का दिखात हो संगवारी हो। देखो एती बर भुंजावत हेवय भांटा, त मैं बनावत हूँ चटनी संगवारी हो। मिर्ची ला तल के निकाल रहे हों, एकदम एदे खड़खड़ ले तले हों, देख सकत हो, जले कस दिखत, लेकिन वो जले नहीं है, एकदम खड़खड़ ले तला है। और टमाटर काटे हों अतना सारा, देख सकत हो एदे। तो बोले थे तो चटनी बनात हों मैं हा, भांटा और टमाटर के चटनी, ओमे खड़ी मिर्ची ला भूंज के डालहूँ। भुंजा गे हे, भूंज के निकाल रहे हों मिर्ची ला, ऊपर से एदे डालहूँ। अभी भांटा तो अउ थोड़ा भुंजाही संगवारी हो, अभी ये हा अच्छा से एला भुंजान देथों, है ना। एला मैं हा ढक देथों ऐसे। ये देखो ढका गे। अब थोड़ा देर वेट करहूँ, ओकर बाद ओती देखो संगवारी हो, अभी जस्ट ये तो थोड़ा देर होइस हे, मैं खाना ला पसा भी डरे हूँ, भात बन गे मोर, चाय पानी जस्ट चाय रखे हूँ, चाय अउ भात एक साथ रखे हूँ, तो भात चुर गे हे, सब्जी बनत हे एदे। यहू ह पूरा तैयारी के साथ। मैं सब चीज ला काट वाट के रखथों, तभे बनाए के चालू करथों संगवारी हो। अउ धीमा आंच में भूंजत हों, ज़्यादा नहीं रखे हों, देख सकथो एदे। हाथ में ही खाना बनात बनात ओती खाना रखे हों। ये कपड़ा मन ला घरी करा संगवारी हो, सिलाई के कपड़ा हरे, एमन ला का बोलथे, ये एमे फाल लगाए के काम रहिस हे, जो लग गे, है ना, ये वाला बस बचिस हे, त येला अलग रख देथों, ये पीला वाले साड़ी ला। अउ साथ में ही ये दे, एती एतना कन गंजा हे, ब्लाउज मन ला पैक करे लगी संगवारी हो। हो सके तो कल लेगी ये ब्लाउज ला, कल लेगी, कब लेगी पता नहीं, सिला गे, पैक कर देथों। अरे मोर माला ही मेरे भुला गे। अउ एला अभी सिले हों, एक आज बटन करे बर बचे हे। पूरा सामान ला निकाल के रख डरे हों, खाना बनही मोर, फिर एला करहूँ काज बटन। अभी फिलहाल एला मैं ह घरिया लेथों संगवारी हो अतना साड़ी ला। तो चलो फिर वीडियो ला रोके ल पड़े संगवारी हो, पकड़े पकड़े तो घरियात नहीं बने। एती बर बनत हवय एदे अउ मोर खाना।